हेलो फ्रेंड्स, इस वीडियो में हम सीखेंगे वाइल्ड एनिमल्स नेम। तो चलिए वीडियो स्टार्ट करते हैं। लॉयन, LION, लॉयन। लॉयन मीन्स शेर। बियर, BEAR, बियर। बियर मीन्स भालू। टाइगर, TIGER, टाइगर। टाइगर मीन्स बाघ। चीता, CHEETAH, चीता। चीता मीन्स चीता। फॉक्स, FOX, फॉक्स। फॉक्स मीन्स लोमड़ी। एलिफेंट, ELEPHANT, एलिफेंट। एलिफेंट मीन्स हाथी। जिराफ, GIRAFFE, जिराफ। जिराफ मीन्स जिराफ। डियर, DEER, डियर। डियर मीन्स हिरण। मंकी, MONKEY, मंकी। मंकी मीन्स बंदर। वुल्फ, WOLF, वुल्फ। वुल्फ मीन्स भेड़िया। राइनोसरस, RHINOCEROS, राइनोसरस। राइनोसरस मीन्स गेंडा। ज़ेब्रा, ZEBRA, ज़ेब्रा। ज़ेब्रा मीन्स जेब्रा। स्नेक, SNAKE, स्नेक। स्नेक मीन्स सांप। पांडा, PANDA, पांडा। पांडा मीन्स पांडा। कैंगरू, KANGAROO, कैंगरू। कैंगरू मीन्स कंगारू। थैंक्स फॉर वॉचिंग।